आही राम आही रे। बला टर जाही रे। तन ला तीरथ बना ले तो, तन ला तीरथ बना ले तो। आही राम आही रे, बला टर जाही रे। आही राम आही रे, बला टर जाही रे। तन ला तीरथ बना ले तो, तन ला तीरथ बना ले तो। तन ला तीरथ बना ले तो, तन ला तीरथ बना ले तो। आही राम आही रे, बला टर जाही रे। आही राम आही रे, बला टर जाही रे। तन ला तीरथ बना ले तो, तन ला तीरथ बना ले तो, तन ला तीरथ बना ले तो, तन ला तीरथ बना ले तो। बानी ल झन बान बनाबे, वीणा के सुर साज ले। बीते बात भले भुला जा, सुरता करके आज ले। बानी ल झन बान बनाबे, वीणा के सुर साज ले। बीते बात भले भुला जा, सुरता करके आज ले। भूल चुक लेने देने ये जिंदगी के बात गे। भूल चुक लेने देने ये जिंदगी के बात हे। कभू जुड़ घाम छाँव, कभू दिन अउ रात गे। कभू जुड़ घाम छाँव, कभू दिन अउ रात हे। सरी सुख आही रे, माया दुरिहाही रे। सरी सुख आही रे, माया दुरिहाही रे। तन ला तीरथ बना ले तो, तन ला तीरथ बना ले तोर। तन ला तीरथ बना ले तो, तन ला तीरथ बना ले तो। करनी करम के रेखा खुदे तो सुधार देख, सबरी के सुरता करके हरि ला बला के देख। करनी करम के रेखा खुदे तोर सुधार देख, सबरी के सुरता करके हरि ला बला के देख। छोड़ दुनिया के दुरपति कस भाव रख। आस छोड़ दुनिया के दुरपति कस भाव रख। अगम ज्ञानी हे प्रभु हा, भक्ति के पाछू म भाव रख। अगम ज्ञानी हे प्रभु हा, भक्ति के पाछू म भाव रख। बोही तेने पाही रे, खाही अउ खवाही रे। बोही तेने पाही रे, खाही अउ खवाही रे। तन ला तीरथ बना ले तो, तन ला तीरथ बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र के जय। राजा दशरथ जब सुनिस विश्वामित्र जी के बात ला, वास्तविकन में सोचे रहे होते बात सही हो गे। यदि गुरुदेव तो राजपाट ला मांगतिस त मैं पूरा राजपाट ला दे देतेंव, मोर प्राण ला मांगतिस तभो निकाल के दे देतेंव, लेकिन कोन ला मांगत हे? त मोर प्राण से ज्यादा प्रिय चीज कोन? अतः राम, राम ही केवल प्रेम प्यारा। सुनि राजा अति अप्रिय बानी। हाँ? इतना सुंदर मीठा वाणी बोलिस ना, कोन हा? गुरुदेव विश्वामित्र जी हा। तेनो ओला करेला के समान करू लागे ल धर लिस। काबर? ते राजा दशरथ के विचार से विपरीत चीज ला मांगत हे। अउ हृदय कंप मुख दूति कुमलानी। राजा दशरथ के हृदय तौन कांप गे गा, जब राम ला दे देते राजन कहिस हे, त राजा दशरथ के हृदय तौन कांप गे। काबर? राम के बिना, हाँ, त राजा दशरथ हा ओ कैकेयी घलो कहिस नहीं गा। काबर? त भाई बड़े बड़े राक्षस अउ भगवान राम ह सुकुमार। भगवान राम के उमर कतेक हो रिहिस गा? हाँ, त 14-15 साल के उमर रिहिस लेते में। जब विश्वामित्र जी मांगे लगिस ना, त 15 साल के उमर भगवान के हो रिहिस हे। 15 साल के लइका हे गुरुदेव, अउ राक्षस मन बड़ा उदंड होथे, मायावी होथे, हैं? अते सुकुमार बालक ला, अब बड़े राक्षस मेर ते युद्ध करही किथस। ए बात से मोला नहीं जचत हे। माने राजा दशरथ तन वास्तिकन में भगवान से इतना प्रेम करे हे नहीं गा। अब भगवान से का भैया, अपन बेटा से प्रेम करे हो। काबर जब इमन नैमिषारण्य में वरदान मांगिस ना, त माता शतरूपा तौन कहिस कि प्रभु, भले मैं तोल बेटा रूप में पावत हंव, लेकिन मोर ज्ञान ह कभू झन मिटावय कि मैं वो जगत पिता ला अपन बेटा रूप में प्राप्त करे हंव। लेकिन जब राजा मनु कहिस त कहिस, हे प्रभु, भले मैं तोला बेटा रूप में मांगत हंव, लेकिन तोर अउ मोर प्रेम कइसना होना चाही? तो साधारण पिता अउ पुत्र के जइसे प्रेम होना चाही, संसारिक जीव के जइसे पिता अउ पुत्र में प्रेम रहिथे, वइसने तोर मोर प्रेम होना चाही। एकरे सेती कैकेयी मांगिस तेनो ल कहिस होगा, कैकेयी, तैं मोर प्राण ल मांग ले, हाँ, मैं तोल निकाल के दे दूहूं। अच्छा देखो, राजा दशरथ ह जब प्राण ल त्यागिस ना, माने तीन झन रिहिस गा वरदान मांगिस त नहीं गा, तीन झन रिहिस, कौन कौन? कौशल्या, तीन रानी, कौशल्या, सुमित्रा अउ कैकेयी। कौशल्या कोन ए? ज्ञान के प्रतीक ए। सुमित्रा कोन ए? इही वैराग्य के प्रतीक ए। लेकिन कैकेयी हे तौन ही ह काम के प्रतीक ए। अब बता राजा दशरथ ह घलो, जब तीन विकल्प रहिस हे, नहीं गा, ज्ञान भक्ति अउ वैराग्य अउ काम, नहीं, त ओ बुढ़त काल में घलो ओह काम ला चुन डरिस, एकर सेती ओ राम ला नहीं प्राप्त कर सकिस। भरत प्रिय रामचंद्र की जय। तुमन ला कोनो कही दाई, हैं? एक कोती भगवान हे, अउ एक कोती सोन गिरत कही, के कति डहन दौड़हू तुमन? विचारनी बात हे, नहीं? एक कोती मान ले जाए भगवान साक्षात प्रकट हो गे, अउ एक कोती कहत, "अई ओती बिकट सोन बरसत हे खेत में, त कति डहन दौड़हू?" अइसे कहत हे। सोना कोती नहीं। लेकिन मुक्ति कोन दिही दाई? ते ए उम्र के हिसाब से चयन करना रही दाई ओला वो। काबर चौथा अवस्था में वो भगवान ला पुत्र रूप में पाए हे। तो चौथा अवस्था माने बूढ़ा अवस्था में राजा दशरथ ला कोन ला चुनना रहिस हे? या तो ज्ञान ला चुनना रहिस हे, नहीं तो वैराग्य ला चुनना रहिस हे, जे ह ओला मुक्ति के ओर ले जातिस। लेकिन नहीं, वो काम ला चुनिस, अर्थात कैकेयी ला चुनिस। तो राजा दशरथ के हृदय तो कांप गे, अउ जो वाणी बोलिस विश्वामित्र जी, वो पसंद नहीं आइस ओकर वाणी ह तौन, है ना? चौथे पन पायो सुत चारी, विप्र बचन नहीं करेव बिचारी। एक तो मैं चौथा पन में लइका पाए हंव, हैं? ये ब्राह्मण देवता तौन बिना बिचारे मांगत हे, नहीं का? अच्छा, विचार करके मांगना चाहिए। कई झन मन ला देखबे, दे जबरन माढ़े लेग जाओ। हाँ, काहे चीज ला होय वो, नहीं? हाँ? तुंहर का तो दू ठन साइकिल का भैया, एक ठन ला दे देन, ते काय करबे कतेक ला? हाँ, तो कई झन मन उसनेच हे, मंगईच हे ओकर। हव, बिना विचारे। ठीक उही प्रकार से राजा दशरथ तौन किथे, चौथे पन पायो सुत चारी। अरे चौथा पन में तो ले दे, मैं गुरु कृपा से ए बेटा रूप में, बेटा प्राप्ति होइस हे। अब उल कोन मांगत हे? तो विश्वामित्र हे, तो काबर मांगत हे? घुमाहूं फिराहूं कहिके मांगतिस तेनो नहीं, त राक्षस मन लड़ई करही कहिके मांगत हे, राक्षस मन ल मारही कहिके मांगत हे। विप्र बचन नहीं करे बिचारी, ए ब्राह्मण देवता तौन बिना विचार करे मांगत, माने एकर नियत ह ठीक नहीं हे। जइसना मांगत रहिस तइसना नहीं मांगिस। कहिस, मांग भूमि धेनु धन कोसा, सरबस देहूं आज सह रोसा। हे गुरुदेव, हे मुनि, यदि तोला मांगना हे, हाँ, त तैं राम ला मांगे के विचार ला तैं, हाँ, छोड़ दे। हाँ, त का मांग? भूमि मांग ले, हाँ, के कोस जमीन चाही तेला बता। गइया मांग ले, कतका कन गइया चाही तेला बता। के कोस भूमि चाही, हाँ, कतका कन धन चाही, रुपया, मोती, सोना, चांदी, हीरा, मोती, का चाही तेला बोल, लेकिन राम ला मांगे के विचार ला तैं, हाँ, छोड़ दे। देह प्राण ते प्रिय कछु नाही, सो मुनि देव निमिष एक माही। हाँ? ते राम ला लेगहूं किथस गुरुदेव, हैं? राम ह कोनो चल दिस, त राम ह दशरथ के कोन ए? प्राण ए, अउ प्राण ह ओती चल दिस, त देह कोनो काम के नहीं हे। नहीं गा? हाँ? ते बिजली के तार ला खींच दे हस, अउ करंट ह नहीं हे त कइसे करबे एला? नहीं गा? हाँ? त काम काम हे गुरुदेव, करंट म काम हे मोला, ए तार म काम नहीं हे। ठीक उही प्रकार से देह प्राण ते प्रिय कछु नाही, ए देह ला प्राण से प्रिय अउ कोनो नहीं रहय। अच्छा, अपन अपन प्राण ला सब प्रेम करथव कि नहीं? नहीं दाई, अपन अपन जीव के सब ला डर रहिथे। दुनिया में अइसे कोई जीव नहीं हे जे अपन प्राण से नहीं डर्रावत होही। हाँ? सब अपन अपन देह से प्रेम करथे। तो हे गुरुदेव, तैं कोन ला मांगत हस? त मोर प्राण ला मांगत हस। अब मोर प्राण कोन हरे? त राम हरे। अउ राम ह कोनो चल दिस, त ए शरीर ह कोई काम के नहीं हे। एकर सेती क्षमा करबे गुरुदेव। सो मुनि देह निमिष एक माही। अउ यदि तोर मोर प्राण ल भी मांगते न गुरुदेव राम के जगह में, त दुनिया वाला मन अपन प्राण ल ही प्रेम करथे, लेकिन ते मोर प्राण ल मांगबे नहीं ना, तुरंत निकाल के अइसे तोर हाथ में रख दूहूं। अइसे दुनिया में कोई जीव नहीं हे बता, है ना, विप्र बचन नहीं कछे। सो मुनि देह निमिष एक माही। हव, निमि माने पल। हव, एक पल में निकाल करके मोर प्राण ल तोर हथेली में रख दूं गुरुदेव, लेकिन ओ राम ल मांगे के लालसा ल तैं ह छोड़ दे। सब सुत प्रिय मोहि प्राण की नाई, राम देत नहीं बने गोसाई। अइसे तो मैं सब बेटा ल प्रेम करथंव, चारों बेटा ल प्रेम करथंव, लेकिन सबले ज्यादा प्रेम ल कोन ल करथंव? त राम ल करथंव। अधिकतर देखबे कलयुग में घलोक, नहीं गा? वो छोटे बेटा ल ज्यादा प्रेम करही नहीं त बड़े ला, वो मंझला वाला बीच में। नहीं गा? हो। भाई, जब संतान के लालसा रखे त सबो बेटा ल एक समान, त ते माँ बाप ह भेद करत हस, हाँ, त लइका भेद करही कि नहीं गुरुजी? नहीं गा? हो। एक झन ते कलेचुप दू ठन रोटी ल पहिली ल धरा देवत हस, ओकर बाद कहा था, "एका ठन खाहू रे," त वो दू ठन ल पहिली ल पागे, त वो जानही त नहीं झगड़ा करही गा? हो। माने, त माँ बाप ला कभी भेद नहीं करना चाहिए दाई हो। राजा दशरथ तौन किथे, चारों बेटा ल प्रेम करथंव, लेकिन सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथंव? त राम ला प्रेम करथंव। नहीं का? हो। एकरे फायदा कोन उठा रिहिस मंथरा? माता कैकई ल भड़कइस त, भरत उरत से ओला प्रेम नहीं हे कैकई, ते छोड़ दे धोखा ला। काबर ओ सबले जादा प्रेम कोन करथे? राम ला। एकरे सेती भरत ह नहीं हे त चुपचाप ओ राजा बनावत हे। नहीं ते भरत ला प्रेम करतिस ना, हाँ, त उहू ल बला लेतिस जब पूछतिस, जइसे कि हमन बइठका जुरथन नहीं का, हाँ, त सबो भाई ल बलाथे, ओ उत्ती खार ला तोला दूहूं कहत रे। हाँ, ले भाई, अब सियान मन जइसे बनाहू तइसे, नहीं का? हव, अइसे बंटवारा हो जाथे। त मतभेद नहीं करना चाही दाई। काबर माँ बाप हे तौन भगवान के दूसरा रूप होथे। एकरे सेती भगवान शंकर ल पानी रितोथव नहीं दाई तुमन, एक लोटा जल के हल, जइसे भगवान शंकर ल प्रेम से पानी रितोथव, वइसने माता पिता ल, बूढ़ा माँ बाप ल हाँस के पानी दे दे, बूढ़ा सास ससुर ल हाँस के पानी दे दे, न दाई? हाँ, काबर तुही मन धारावाहिक देखथव, कभी सास भी बहू थी, हाँ, त कभू बहू घलो का सास बनही। हव, एकरे सेती जियत जियत दाई ददा ल पानी दे दे हाँस के, मरे के बाद ते कतको पानी रितो ले, पाही वो? मरहा आदमी पानी पाही दाई? नहीं पावे नहीं। एक लोटा बहुत दूर हो, गंगरेल बांध ल फोर देबे त नहीं पावे। हव। जियत म दाई ददा पानी नहीं पावे, मरे म पितर मनावे रे भाई। सुखचंद यादव जी के ओर से 50 रुपए के संदेश। सुमन भगवान से ही कामना, आपके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। जियत म दाई ददा पानी नहीं पावे, मरे म पितर मनावे रे भाई, मरे म पितर मनावे। घर म चीला बरा बने गे, अउ कौआ ल ददा बनावे रे भाई, कैसा जमाना आगे। जियत म ते दाई ददा ल पानी नहीं देच, अउ मरे के बाद कतको पानी रितो ले, नहीं पावे ओहा। काबर? हाँ, तो जियत में पानी पाए ते मरे के बाद पानी पाही। हाँ? हमर घर डोकरी दाई ह पितर पाख में वो बरा ला छानी में फेंकय, ए ले, ए ले, ए ले। मैं केहेंव, "ते काबर बरा ल फेंकत हस, पागल हो गेस का वो?" हो गे, "ते चुप रह, तोर बबा आही ते खाही, ए दे।" 3 घंटा ल देखेंव, कतका बेर आही बबा कहिके, ओकर दे बरा ल कौआ धर के भागत रहय। मैं कहि परेंव, ओला त कौआ धर के भागत हो, डोकरी बदल गे मोर बर, चुप रही, कौआ नो हे त कोन हे? उही तोर बबा हे। भरत प्रिय रामचंद्र की ए स्थिति हे आज दुनिया के, नहीं का? कितना हमर संस्कृति बदल गे। आज देखो देश विदेश के मन भारत देश के संस्कृति ला अपनावत हे, हमर धर्म ला अपनावत हे, हिंदू धर्म ला अपनावत हे। हाँ? आज देश दुनिया में का होवत हे? जगह जगह धर्म परिवर्तन होवत हे, नहीं होवत गा? आदमी मर जाना चाहिए लेकिन अपन धर्म से विमुख नहीं होना चाहिए। हाँ, हमर संस्कृति मन पूरा नंदा गे दाई। हाँ, तुमन एक ठो उपास रहिथव, वो हमर उपास नो हे। वो छत में खड़ा हो चन्नी में झांकथव, काय कहिथे ओला वो? करवा चौथ, ओकर नाम खुद करवा चौथ हे, कोई मिठास नहीं ओमा, नहीं का? दाई ते जानत रहेस वो करवा चौथ ला? नो हे, हमर संस्कृति नो हे ना दाई। ये विदेश के, रोज दिन तोर घर वाला ल परगट देखत हस, एक दिन चन्नी में झांकत हस, आज तोर थोथना देखन नहीं भावत कि हैं? हमर उपास कति हरे दाई ल पूछ। कमरछठ उपास ना दाई, तीजा उपास ए हरे। हाँ? तीजा उपास काबर रहिथव? पति के लंबा उमर बर, अउ कमरछठ ला लोग लइका मन के लंबा उमर बर, सुख शांति बर, नहीं दाई? हव। ते करवा चौथ ला कब मनाथे किथे, त एक दिन माता लक्ष्मी के ना वाहन हे त रिसाय रहे किथे। माता लक्ष्मी कामा बइठथे? कामा बइठथे हो? ले, सब झन लक्ष्मी मानथे, लेकिन लक्ष्मी कामा बइठथे ते मालूम नहीं हे। उल्लू में। तब वो रिसाय रहे, सबके वाहन के पूजा होथे, मोरे बस नहीं होवय दाई। तब माता लक्ष्मी कहिस किथे, तोरो पूजा होही बेटा। कब? त जेने दिन माई लोगिन मन करवा चौथ मानही तेने दिन। उही दिन उल्लू बनाही अपन अपन घर वाला ला। भरत प्रिय रामचंद्र की जय। हमर उपास तीजा हरे दाई, साल में आथे दीदी एक बार तीजा, चुर्रुस ले बाजिस करेला के बीजा। रात भर करू भात खाथव ना वो, नहीं खाव दाई? हम दू घइत खाथन माखन भैया, ते नहीं पचे ल धरे, इतना चिल्ला के बोलथन तेकर बावजूद। रात भर करू भात खाथे, भगवान जाने एकर किडनी ल कोन माटी में साने हे भगवान। ओतना खाथे तभो ल पच जथे। बिहान दिन देखबे त फिर भी आँखी कान बोट बोट ले। उपास रहे के नियम किथे दाई, उपास हटना त चेहरा में स्माइल होना चाहिए। हाँ, कोनो ल गारी नहीं देना चाहिए, न कोनो जीव ल मारना नहीं चाहिए, न जूठा खाना चाहिए, न जूठा देना चाहिए। लेकिन तुमन जेने दिन उपास रहिथव, तेने दिन ज्यादा जुहा मारथव। आजा ठेलहा हन आज बिन नहीं हो। 12 बजे रात तक करू भात, फिर भी बिहान दिन आँखी कान बोट बोट ले रहिथे, ते मन रहि जथे, नहीं सकय ते मन ओदहम साबुन दाना ल तीर देथे। नहीं, कोन देखत कहिके। बिहान दिन के फरहार ल देखथंव, त मैं देखते रहि जथंव दाई। एक थारी कतरा, एक दर्जन केरा, ठेठरी अइरसा ल ते गन नहीं सकस। तहन गोल ल लमा के खाथव न वो। नान दई दिन भर के उपास धांसन। खात ले खाते नहीं सकय, तहन ओटी ल दंदाथे, मजोर दे लइका खाही। कतको अच्छा साया ले ले, कपड़ा ले ले, लुगरा ले ले, तीजा पोरा में, अंत में अपन दाई के साया ल चोरा के लेगिच जथे एक ठन ला। तहन जाके फोन करथे, "माँ, तोर साया धोखा म आगे, अमरा दंव।" त वो जानत हे चोरा के लेगे तेला। 200 कोस ले 50 के साया ल अमराए बर नइ जास। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो कहिस, देह प्राण तैं प्रिय कछु नाही, कोनो जीव ल अपन देह अउ अपन प्राण के समान कोनो प्रिय नइ रहय, लेकिन मोला इकर से ज्यादा कोन प्रेम हवय? तो राम से प्रेम हे, अउ राम हे तउन प्रिय हे। हे गुरुदेव, तोला मांगना हे, त तैं भूमि मांग ले, गइया मांग ले, सोना, चांदी, रुपया, पइसा, महल, अटारी, जो मांगना हे मांग ले, लेकिन राम बस के मांगे के विचार ल तैं छोड़ दे। भरत प्रिय रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।